Light of life YouTube channel में और सब जन के स्वागत करते हुए आज के इस वीडियो के शुरुआत करत हूँ। आज के बचन ले ही जॉन 14:6 में कहा था कि यीशु ने कहा, मार्ग, सत्य और जीवन मैं हूँ, बिना मेरे द्वारा कोई पिता के पास नहीं आ सकता। तो पिछले एपिसोड में हमरे मन मार्ग और सत्य के बारे में हमरे मन चर्चा कर ली। तो आज हमरे मन जीवन के बारे में चर्चा करबोई। प्रभु यीशु मसीह खुद कहा थे कि मैं ही जीवन हूँ। तो आज हमरे मन जीवन के बारे में चर्चा करबोई। हमार लाइफ मातृ गर्भ से जन्म ठिन से हमरे मन मृत्यु तक जे खिन जितना दिन हमरे मन जियाए रहिला, 50-60 बछर जितने दिन हमरे मन जियाए रहिला, ओहेटा के हमरे मन लाइफ कहिला, यानी कि जीवन, व्यक्तिगत हमरे मन के जीवन। तो उस जीवन में हमने मन के नाना प्रकार के संसार के माया जाल में, संसार के बांधुन माया मोह में हमरे मन बंधाई के रहिला। हमरे मन के उस जीवन में, उस छोटो से जीवन में हमरे मन के नाना प्रकार के सुख दुख, हंसी मजाक, हाही कांदून से भरल रहेला। और हमरे मन के ओहे लई कहा थे कि हमरे मन के इस जीवन में उतना खिनी हमरे मन के पावर ना खे और प्रभु यीशु मसीह के देन है कि हमरे मन के इस जीवन। तो हमरे उनके बचन कहा थे कि जोहाना 3:16 में, क्योंकि परमेश्वर ने जगत से ऐसा प्रेम किया कि अपना इकलौता पुत्र को दे दिया, ताकि जो कोई उस पर विश्वास करे वह नष्ट ना हो परंतु अनंत जीवन पाए। परमेश्वर इतना जगत से प्रेम करला के और अपन इकलौता पुत्र के इस धरती पर भेज देला के, और जे कोई ओके विश्वास करबोई और ओकर पैको के जे हर पालन करबोई, ओहे अनंत जीवन के भागी होई। तो सच में हमने मन के परमेश्वर इतना ही महान है और वो अपन इकलौता बेटा के इस धरती पर भेज देला के, और इस धरती पर हमने मन के यीशु मसीह जे डहार हमने मन के देखा है और उस डहार में हमरे मन चलबोई। और यीशु मसीह कहा थे कि जे झन मोर बाइको के पालन करेला वो झन मोखे प्यार करेला, यानी कि प्रेम करेला, और मोयो के प्रेम करेला करोना, और हमरे मन के स्वर्गीय पिता ओके प्रेम करेला और मोयो ओकर साथ में वास करबो और हर एक दुख क्लेश तड़ना से हर एक रकम हमेशा हमेशा से मोयो के बचाए के रखबो। तो हमरे मन के देखबो कि हमार लाइफ टू का है के हमार लाइफ एक टू लाइफ है के हमार लाइफ टू माने सिर्फ लाइफ है के हमरे मन के लाइफ में अनंत बुला वस्तु तो नहीं खे और अनंत जीवन एकमात्र प्रभु यीशु मसीह में है। ओकर टाइटल होला के अनंत जीवन। तो सहेलाई वो कहते कि मैं ही जीवन हूँ। तो सहेले हमने मन मार्ग, सत्य और जीवन मैं ही हूँ कहा थे। तो क्यों हमरे मन मोय जीवन है को कहे के लिए नहीं पारबो, लेकिन एकमात्र यीशु मसीह कहा थे कि मैं ही जीवन हूँ, मोर पीछे आवा होले हैं तोहरे स्वर्गीय पिता के पास पहुँचे के लिए परबा, बिना मेरे द्वारा कोई पिता के पास पहुँच नहीं सकता। सहेले हमरे मन यीशु मसीह के विश्वास करबोई और उकल कहल ओके देखल रास्ता में हमरे मन चलबोई होले निश्चय हमरे मन स्वर्गीय पिता के पास पहुँचे के पारबोई। इटर्नल लाइफ यानी कि अनंत जीवन के हमरे मन पटे कोई भागी होबोई। तो सहले आवा हमरे मन के आयो बाबा भाई बहन जवान ज्योति मन हमरे मन यीशु मसीह के ग्रहण कर लेबोई और हमरे मन उकर वचन मन के पालन करबोई और यीशु मसीह के हमरे मन प्रेम करे सीखबोई, प्रेम करबोई होले हैं हमरे मन के जीवन में हमार आत्मा में बासी बास करी और निबाह करी। तो सहले हमरे मन प्रत्येक कोई यीशु मसीह के हमरे मन ग्रहण कर लेबोई। तो इस छोटे से वचन से रौरे मन के दो एक बात समझाए के लिए कोशिश कर लो। प्रभु यीशु मसीह में यीशु मसीह हर एक कोई के आशीर्वाद देव कान।